निर्गमन 3 वचन 19 ले शुरू करत होए, मैं जानथंव कि मिस्र के राजा तोला जाय ल नइं दिही, जब तक ओला मजबूर ना करे जाय, फेर बड़ बल ले दबाए जाय ऊपर घलोक जाय नइं दिही। तेकर सेती मैं हाथ बढ़ा के, परमेश्वर कहिथे, उ सब आश्चर्यकर्म ले जे मिस्र के बीच करहूं, उ देश ला मारहूं, अऊ ओकर पश्चात उ तुमन ला जाय ल दिही। तब मैं मिस्री ले अपन ई प्रजा ऊपर अनुग्रह करवाहूं, अऊ जब ते निकलबे, तब छुछा हाथ नइं निकलबे। फेर तुम्हर एक-एक स्त्री, मोला ये मयारू है, अपन-अपन पड़ोसिन अऊ अपन-अपन घर के पाहुनी ले सोना चांदी के गहिना अऊ कपड़ा मांग लिही, अऊ ते ओला अपन बेटा अऊ बेटी ला पहिराहू। मोला ये मयारू है, अइसने ते मिस्री मन ला लूटहू, उ वस्तु मन जेकर ऊपर तुम्हर अधिकार है। परमेश्वर कहिस, मैं तोला उ बंधन में से बाहर निकालथंव। केवल अतका ही नहीं, मैं चाहत हंव ते दुश्मन ले सब बने वस्तु ले लेवव। मैं चाहत हंव ते एला पहिरव अऊ ते ओकर आनंद उठावव, काबर कि ई घलोक मोर बच्चा मन करा होए चाही। हालेलुया। तब मूसा उत्तर दिस कि उ मोर विश्वास नहीं करही प्रभु, अऊ ना मोर बात सुनही, बल्कि कही कि यहोवा ह तोला दर्शन नहीं दिस। आप कल्पना कर सकथव, परमेश्वर कतका थक जात होही कोनो अइसे के तलाश करे म, जेमे पर्याप्त बल अऊ निडरता होही, अनजान डहार कदम बढ़ाए के, अऊ यदि आवश्यकता पड़य, त गलत होए बर घलोक तैयार रहे के, ताकि पता लगा सकय कि उ शायद सही हवय। अपन सबो जीवन ई डर में ना बितावव कि आप शायद गलती करथव, आगू बढ़ के पता लगावव, अऊ ई अइसने जारी रहिथे। फेर मैं असल म समय निकाल के सब नइं पढ़े वाले हंव, फेर उ बेहद बेतुका बन जाथे। तेकर सेती परमेश्वर मूसा ला तीन या चार महान चमत्कार दिखाथे, जइसे कि ओकर लाठी शक्ति ले भर जाथे, अऊ अपन हाथ भीतरी डालथे, त ओला कोढ़ हो जाथे, दोबारा डालथे, त चंगा हो जाथे, अऊ अइसने परमेश्वर ह ओला उ सब महान काम दिखाइस। ओकर बाद यदि आप वचन 10 तक जाहू, त ओकर अनुसार मूसा यहोवा से कहिस, "हे मोर प्रभु, मैं बोले म निपुण नहीं, न त पहिली रहेंव, अऊ न जब से तें अपन दास ले बात करे लगेस, मैं त मुहूं अऊ जीभ के भद्दा हंव।" यहोवा ह ओकर से कहिस, "इंसान के मुहूं कोन ह बनाए हे?" मोला सुरता, मैं कहेंव, "परमेश्वर, मैं लोग मन के सामने खड़ा होके बात नहीं कर सकथंव। मोर औरत जैसे मयारू आवाज नहीं है, मैं औरत मन कम और पुरुष ज्यादा सुनाई देथंव, मोला बड़ शर्मिंदगी होही।" परमेश्वर मोला मोर आवाज दे हे, ठीक? परमेश्वर हमन ला कोनो कारण कुछु देथे। मोर आवाज थोड़किन अधिकाधिक अउ गरजे वाले हे। और यदि आप सच सुने ल चाहत हो, तो मोर विचार ले मोर आवाज एक अइसने हे, जेला सुने ल पुरुष घलोक सहन नहीं कर सकथे। पुरुष मन ला शायद थोड़किन कठिन लगथे, यदि मैं आके कहिथंव कि, "कैसे हो भाई?" आप ला केवल ये बताय ल चाहत हंव, यीशु आपसे मया करथे। मोला उ बाइक सवार सुरता हे, जे ह शिकागो म हमर गाड़ी करा बाइक रोकिस। हमन तब केवल रेडियो ऊपर आत रहेंव अउ टीवी ऊपर नहीं, तेकर सेती कोनो मोला देख नहीं पात रिहिस, लोग मन केवल सुनत रिहिस। शिकागो में एक ठन सभा करत रहेंव, इंसान चमड़ा के कपड़ा पहिने रिहिस, चुटिया बांधे हे, कहे, ओ कहिस, "बहन, मैं आपसे गोठियाय ल चाहत रहेंव, मोला देख के खुशी होइस।" मोर करा एक ठन हास्यजनक कहानी हवे। मैं अइसे पुरुष हंव, जेला कोनो औरत से सीखना गवारू नहीं है। समस्या ये है कि मैं आप ला 6 महीना तक सुनत रहेंव, तब मैं ह जानेंव कि आप एक ठन महिला हो, फिर तब तक परमेश्वर फिर तब तक परमेश्वर ले बहस करे में बड़ देर हो गए रहिस, काबर कि आपके जीवन ऊपर अभिषेक ह मोर जीवन बदल डालिस। आमीन। पाछू बरस में फेशियल कराए बर पार्लर में फोन करेंव। सच बतावत हंव, मैं कहेंव, "मैं जॉयस मायर हंव और मैं उहाँ आके फेशियल करवाय ल चाहत हंव।" ओ टूरी पूछिस, "का आपके चेहरा ऊपर बाल हे?" मोला ओकर बात समझ नहीं आइस। मैं सोचेंव, "हाँ, मोर हे, आईब्रो हे, पलक हे।" ओकर बाद मैं ह सोचेंव, सबो झन के चेहरा ऊपर थोड़किन बाल होथे, तेकर सेती मैं कहेंव कि "हाँ, थोड़किन बाल हे भाई, ओकर का हे?" वो कहिस, "नहीं, मोर मतलब का आपके दाढ़ी मूछ हे का?" मोला बड़ हंसी आइस डेव, अउ मैं आधा घंटा हंसते रहेंव। अउ मैं ह भारत, अफ्रीका अउ न्यू गिनी में बताए हंव, अउ ओमन घलोक एकर ऊपर बहुत हंसिस। यदि शैतान ह सोचे रहिस, ओ मोला असुरक्षित महसूस करवाही, ये ओकर गलतफहमी हे। काबर कि मैं जानथों मसीह में मैं कौन हों, अउ मोर बर ये अहम नहीं रहिस, जे ओमन सोचत रहिस। फेर हमेशा ऐसे नहीं रहिस, एक ठन समय रहिस, जब मोर संग ऐसे होतिस, त मोला बड़ शर्मिंदगी, हताशा, गुस्सा अउ निराशा हो जाना रहिस। मोर विचार ले, कतेक घांव परमेश्वर ऐसे बात के व्यवस्था करथे अउ हमन समझ नहीं पाथन, काबर कि मैं पार्लर पहुंचेंव त मैं आशा करत रहेंव कि मोर से फोन ऊपर बात करे वाले मोर फेशियल करे ल पड़े। अउ ऐसेच होइस, मैं उहाँ खूब सज संवर के गेंव अउ वो कहिस, "मैं शर्मिंदा हंव।" मोर बॉस कहिस, "का ते ओकर नांव ले समझ नहीं सकेस कि वो एक ठन महिला रिहिस?" ध्यान देव, वो कहिस, "पर समस्या ई है कि मोर एक ठन अंकल के नांव जॉयस है।" तब का होए के संभावना रहिस? शैतान ला अपन महत्वहीन झन बनाए देव, काबर कि आप म उ सब बात नहीं है जो दूसर सबो म है, या आप म जे है ओकर से थोड़किन अलग है जो ओकर करा है भाई। अब चलो भाई। मूसा कहत रहिस, जे उ नहीं रहिस, परमेश्वर आखिरकार ओकर से थक गिस। मूसा कहिस, "मोर आवाज सही नहीं है, मैं बोले म निपुण नहीं हूँ," आदि आदि। तब प्रभु ह कहिस, "मनुष्य के मुंह कौन ह बनाए है?" ओकर बाद जारी रखते वचन 12 में कहिथे, "अब जा, मैं तोर मुख के संग होके जे तोला कहे ल होही, तोला सिखाहूं और तेरा बर तैयार रहो।" उ कहिस, "हे मोर प्रभु, जेला तू चाह, उही के हाथ से भेजो।" उ इनकार करत रहिस, "कोनो दूसर ला भेजो।" वचन 14, तब यहोवा के क्रोध मूसा ऊपर भड़किस, "आप अतका देर इनकार झन करव के परमेश्वर आग बबूला हो जाए।" समझ लेव कि परमेश्वर आप ला आपके कारण इस्तेमाल नहीं करथे, ओकर प्रकाश दरार वाले बर्तन में से ज्यादा फूटथे। तेकर सेती यदि आप ला लगथे कि आप एक ठन पुराना दरार वाला बर्तन ह, त ए शुभ समाचार है, काबर कि जब परमेश्वर अपन प्रकाश आप म डालही, त बड़ दुर्बलता मन में से ओला प्रदर्शित करही। का कोनो आमीन कही? यदि हमन चाहेन त यिर्मयाह डहार जा सकथों, फेर मैं जाए बर समय नइ निकालहूं, जिहां वचन 4 ले शुरू करत होए परमेश्वर कहिथे, "गर्भ म रचे से पहिली मैं तोला जानत रहेंव, मैं ह तोला अभिषेकित करेंव, अऊ मैं ह तोला जाति के भविष्यवक्ता ठहराएंव।" सबले पहिली बात यिर्मयाह ह कहिस, "मैं अभी टूरा हंव, मैं अइसे हंव, मैं वइसे हंव, अऊ मैं ई योग्य नइं हंव।" तेकर सेती मैं केवल ई कहूं कि मोर विचार ले परमेश्वर एकर से थक गे हवय, अऊ ओला कुछु निडर लोग मन के जरूरत हे, कुछु अइसे जे समझ ले कि ई महत्वपूर्ण नइं हे। अऊ एकर से ओकर कोनो संबंध नइं हे। ई विषय में नइं हे कि ओमन का कर सकथे अऊ का नइं कर सकथे, बल्कि ई कौन हे, ओमन कर सकथे अऊ ओहा का करे हे। का आप ओकर बारे में सोचल बंद करहू जो आप हे प्राकृतिक रूप में, अऊ सीखहू कि आप मसीह में कौन हवय? का आप तन के खड़ा होहू, अपन मुड़ी अऊ कंधा ला ऊपर उठा के कहू कि शैतान, उ दिन गईस जब ते मोला छोट अऊ महत्वहीन अनुभव करवात रहेस? मोर बात ध्यान से सुनो कि मैं अब प्रभु से, प्रभु में अऊ ओकर शक्ति के द्वारा निडर अऊ ताकतवर हंव। जब आप जानथो कि आप कौन हवव, तो लोग मन आप ऊपर नियंत्रण नहीं कर सकथे, शैतान नियंत्रण नहीं कर सकथे। का आप सुनेव? मैं ह कहेंव कि जब आप जानथो कि आप कौन हो, लोग मन या शैतान आप ला इस्तेमाल अऊ आप ऊपर नियंत्रण नहीं कर सकथे। काबर कि यदि वो आप ला कुछ कहे बिना महसूस कराए कि यदि तुमन ऊ नहीं करहू जे हमन तोर से चाहतन, तब हमन तोला अपन दल में से बाहर निकाल देबो। त आप कहिथव, "मैं मरहूं नहीं।" आप जानथो, मैं अक्सर यात्रा करथो, और जब हमन हर समय यात्रा करत रहथो, तो जीवन सामान्य नहीं रह जाथे। सामान्य ला एक ठन नवा रूप मिल जाथे। कतेक घांव चुनौतीपूर्ण होथे, तब भी जब हमन घर म होथन, काबर कि मोर एक ठन सामान्य जीवन नइ हे, असल म भाग नइ ले पाथंव, कोनो चीज म, काबर कि अतका समय उहाँ नइ होत हौं कि भाग ले सकौं। अउ तेकर सेती मैं ह एक घांव प्रभु ले कहूं, "प्रभु, मैं शामिल होए ल चाहत हौं एक ठन छोटे दल म, जइसे कोनो छोट बाइबल अध्ययन आदि म।" ओह कहिस, "ते एक ठन छोट दल के हिस्सा हवव, ददा, लइका अउ पवित्र आत्मा के।" चलो चलेन, बने। ते ह जिहां जाथो, मोर संग अपन दल होथे, आमीन। ददा, लइका, पवित्र आत्मा के। अब अपन ऊपर रहम करे ल बंद करो, अपन ला मसीह में पहचानो, मुड़ी उठा के चलाओ। आप जानथो मोर संग काय होए रिहिस? लोग मन ह मोर संग कइसने व्यवहार करे रिहिस, मोर संग का होए रिहिस, जब मैं बड़े होत रहे हूँ। अउ आप बिल्कुल नहीं जानथो कतेक घांव हारे हूँ, का करूँ, तो ओला झाड़ देव। अपन से खुल के बातचीत करो। ई वचन निकालो, एला पढ़ो अउ कहो, "मोला एकर परवाह नहीं कि मैं अतीत म कतेक घांव हारे हूँ। आज एक ठन नवा दिन है, जो कोनो इंसान होए, कोती मसीह म।" कोन से इंसान? कोनो भी इंसान, जेमे सबो औरत घलोक शामिल हे। सो जे कोई इंसान होए कोती मसीह म, उ का होथे? एक ठन नवा सृष्टि। ओकर संग का होथे? पुराना बात बीत जाथे, सबो बात बिल्कुल नवा हो जाथे। मसीह में हर दिन एक ठन बिल्कुल नवा शुरुआत होथे। आमीन। आप कहो, "जॉयस, आप ला पता है, मोर कोनो से बिहाव हो रहिस, मोला ठुकरा दिस, कोनो दूसर महिला संग भाग गिस, सो मैं जानथौं, मैं बेकार हौं।" या फिर ऐसे घलोक हो सकथे, शायद कोनो महिला कोनो दूसर संग भाग गे हे, अउ आप उ पुरुष ह जेला दुख हे, अउ इस सब के द्वारा शैतान आप ला आश्वस्त कर दे हे, "ते ऐसे नहीं, तू ऐसे नहीं, तोर में कमजोरी है।" आप ला अपन ला झंझोड़ के कहना है, "ई सच नहीं, वो मूर्ख रहिस।" काबर कि मैं एक ठन बने पति हूँ। आमीन। परमेश्वर संग बने रहो, ओकर अपन अलग तरीका होथे। 2 कुरिन्थिया 5:21, जे पाप से अज्ञात रहिस, उही ला हमर बर पाप ठहराइस, कि हमन ओमे से होके परमेश्वर के धार्मिकता बन जाएन। इहाँ फेर से लिखे हवय मसीह म। अब आप समझ लेवव कि अपन आप म नहीं, आप ला अपन पर्याप्त बने काम करे के योग्यता ले धार्मिकता के उपाधि नहीं मिलथे, फेर मसीह म आप धर्मपरायण होथव। आप परमेश्वर के सामने अधर्मी नहीं होथव, आप धर्मपरायण होथव। अब आप कहू, "जरा रुको, रुको, रुको। आप मोला कहत हो कि का मैं बड़ गलत काम करथौं, आपके काम के बारे में नहीं बोलथौं, आपके पहचान के बात करथौं।" मोर बच्चा मन जब ओमन बड़े होवत रहिस, कतेक मूर्खता के काम करे, फेर ओमन हमेशा मोर बच्चा रही, है कि नहीं? उ हकीकत कभो नहीं बदलही, ओकर पहचान तेकर सेती कभो नहीं बदलही कि काबर कि वो हमर दिल ला जानथे। परमेश्वर दिल ला जानथे। एक ठन बात कहूँ, ऐसे कोनो कारण नहीं कि यहाँ बैठे कोनो इंसान अउ टीवी देख रहे कोनो दर्शक जे अब तक बने हुए हे, काबर कि आप सचमुच बतावत हो, ई तय है कि ई तथ्य से कि आप यहाँ आए हो, आप पर कष्ट उठाए हो। कतेक झन ई होटल में बिल चुकाइस, बेबीसिटर्स मन ला पैसा दिस, आप छुट्टी ले ह अउ आप यहाँ परमेश्वर के वचन सुनथव। जीवन में कोनो बात बर अपन ला अपराधी अउ दंड के भागीदार समझे के कोनो जरूरत नहीं है, काबर कि आप यहाँ आके दिखावत हो कि आप वो करे ल चाहत हो जे सही हवय, अउ आप परमेश्वर ले बने संबंध चाहत हो। परमेश्वर देखथे आप का होए वाले हो, केवल ई नहीं कि आप सब हव, वो अंत देखथे भाई शुरुआत से, सो वो कूड़ा ला झाड़ देवव। शैतान आप ला छोट करे के कोशिश करथे, वो आप ला एक ठन महान योद्धा बने से रोकथे भाई, वो आप ला रोके के कोशिश करथे। वो आप ला रोके के कोशिश करथे। शैतान आप ला रोके के कोशिश करथे। कौन से चीज से कोशिश करथे? खुश होए से, अपन भाग्य पूरा करे से, शांति प्राप्त करे से घलोक। मैं नहीं जानथौं कि आप ई जानथो या नहीं, फेर आप एक ठन अद्भुत मनुष्य हवव। पौलुस प्रेरित ह एक ठन प्रशंसनीय बात कहे रिहिस। आज दोपहर जब मैं आराम करत रहेंव, परमेश्वर मोला वचन सुरता देवाइस, मैं ह एला संदेश म जोड़ेंव। फिलिप्पिया 3:9 म पौलुस कहिस, "एक ठन बात मोर बर दूसर सबो से ज्यादा महत्वपूर्ण हवय कि मैं ओमे पाए जावंव, न कि अपन उ धार्मिकता संग जे मसीह म विश्वास करे के कारण हवय, जे व्यवस्था ले हवय। काबर कि सच त ई हवय कि चाहे हमन कतको भी भला व्यवहार करेन, उ कभो पर्याप्त नइं होथे कि हमन परमेश्वर के उपस्थिति म जाय के योग्य हो सकेन, काबर कि उ अतका पवित्र हवय कि मसीह के हमर बर मध्यस्थता करे बगैर, हमर बर अनुनय करे बगैर परमेश्वर के पवित्रता हमर ला नष्ट कर दिही।" वो अतका अद्भुत होथे, तेकर सेती हमन परमेश्वर से अपन धर्मपरायण के कारण कोनो प्रकार के संबंध के आशा नइं कर सकथन, अउ हमन ला प्रोत्साहित करे जाथे सही काम करे बर अउ धर्मपरायणता ला खोजे बर। फेर हमन कभो परमेश्वर ले कुछु प्राप्त करे बर धर्मपरायण ला नइं खोजथन, बल्कि ओकर बर जे परमेश्वर म हमर होथे। भई, आप शायद समझहू नइं, नइं समझहू। वो पहिली हमर से मया करथे, ओकर बाद चाहथे हमन से सही करे के हमन में इच्छा होय, काबर कि वो हमन से मया करथे, ओकर मया प्राप्त करे बर नइं। मैं हर दिन उठथंव अउ संपूर्णता डहार वइसने दबाव डालथंव, जइसे पौलुस ह कहे रिहिस, मैं उ चीज मन ला प्राप्त करे बर दबाव डालथंव, जे मोला देवाए बर यीशु मरिस। मैं अध्ययन करत रहिथंव मुहूं अउ उ कष्ट मन के बारे म, जेमे उ तोला डालथे। मैं स्वार्थ अउ केवल अपन बारे म सोचे के अध्ययन करथंव। मैं पवित्र आत्मा ला अपन दोष बतायल देथन, पश्चाताप करथंव, अध्ययन करल जारी रखथंव, मैं बढ़त रहिथंव। फेर अब मैं अपराधी महसूस करे म अपन समय बर्बाद नइं करथंव। मैं ई बखत धार्मिक शैतान ला बड़ नाराज करथंव। आप ला दोष बर नइं बनाए गे हे। वो आप ला मार दिही, आपके बनावट म नइं हे। वो आपसे सबो कुछ नइं लेथे, वो आप ला बीमार करथे, आपके शांति चुराथे, समस्या पैदा करथे, आप संग मित्रतापूर्वक रहेल कठिन बन जाथे, वो बढ़े म बिल्कुल मदद नइं कर सकथे। आप परमेश्वर के संतान हो। इसी बखत परमेश्वर आप ला देखथे, ओकर दृष्टि में आप ओकर संग धर्मपरायण हवव, अउ मैं वइसे जीवन गुजारहूं। धर्मपरायणता ला पहिर लेवव। जब आप ओला पहिरथव, उ दुश्मन ले आपके रक्षा करथे। बाइबल म इफिसिया 6 म लिखे हवय कि हमर कुछु कवच हवय, अउ हमन ला उ पहिरना चाही। का आप सचमुच सोचथव कि दाऊद ह गोलियत ला हराए होतिस, यदि उ ई न जाने होतिस उ कौन हवय, अउ ओला परमेश्वर ऊपर विश्वास नइं होतिस, यदि ओहा छोटे होए के उ भावना ग्रहण कर ले होतिस, त जे ओकर भाई मन ह ओकर ऊपर थोपेल चाहे रिहिस, ओकर उही बखत नाश हो गे होतिस। फेर ओह धार्मिकता ला पहिनिस। आप ला हर दिन जागे पर धार्मिकता ला पहिरना चाही। अपन ला सुरता देवावव, आप मसीह में कौन हवव। अपन शांति के जूता ला पहिर लेवव अउ मुक्ति के टोप पहिरव। एक मोक्ष प्राप्त इंसान के जैसे सोचव, ऐसे इंसान के जैसे सोचेल बंद करव, जे परमेश्वर के योजना में शामिल नहीं हवय, अउ मोक्ष पाए इंसान जैसे वैसे सोचेल शुरू करो। मोक्ष पाए इंसान जैसे वैसे बात करो, कोनो ऐसे इंसान जैसे, जेकर परमेश्वर संग संबंध हे। जे कोनो मनुष्य मसीह में हवय, पौलुस कहिस, ताकि मैं ओमे पाए जावंव, ना कि अपन उ धार्मिकता संग जे परमेश्वर डहार ले विश्वास करे पर मिलथे। आगू वचन म ओहा ए कहिस, अउ मैं ओकर अउ ओकर मृत्युंजय के सामर्थ ला अउ ओकर संग दुख मन म सहभागी होए के मर्म ला जानव अउ ओकर मृत्यु के समानता ला प्राप्त करव, ताकि मैं कोनो भी रीति ले मरे होए मन में से जी उठे के पद तक पहुंचों। आप कहो, मैं कोशिश करत हूं। यदि मोर करा 1 घंटा अउ होतिस, त मैं एकर बारे में गहराई ले बोलथों। मैं कोशिश करथों। फेर सवाल ई हवय कि का आप ला विश्वास हवय? आप कहथो, मैं कोशिश करत हूं। मैं पूछत हूं कि का आप ला विश्वास है कि आप केवल कुछू काम सही करे के कोशिश करथो, ताकि आप केवल कुछू मिनट बर अपन बारे म बने अनुभव कर सकें। जब तक आप कोनो गलती करके बाकी के दिन अपन बारे म बुरा नहीं महसूस करे लगथे, ओकर बाद शायद एक या दो दिन बुरा अनुभव करे के बाद आप शायद एक अउ बने काम करके कुछ घंटा बर अपन बारे म बने अनुभव कर सकथो, अउ फेर गलती करके बुरा अनुभव। मोला सुरता नहीं कि अंतिम गलत काम जे मैं करे रहेंव या मैं कब वो करे हूँ। मोला अंतिम बने काम सुरता नहीं है जे मैं ह करे हूँ, जब मैं करे हूँ, काबर कि मैं अब अपन काम के कोनो हिसाब नहीं रखथों। आमीन। फिर मैं जानथों, मैं दोपहर यीशु के संगत में बिताया। मैं ह बिस्तर में लेट के लगभग 2 घंटा वचन ऊपर ध्यान लगाएंव अउ प्रभु से बातचीत करेंव अउ ओला बताएंव कि मोला ओकर से कतेक मया है। अउ मैं बतायल चाहथों कि ये आप ला परमेश्वर संग ज्यादा उन्नति दिवाही। दूसर सबो व्यर्थ बात के मुकाबला में प्रभु के स्तुति करव। का मैं कहथों कि मोला पाप के डर नहीं है अउ मोर ओकर प्रति शोक रुख हवय? नहीं, नहीं, नहीं। यदि मैं कोनो से दुर्व्यवहार करंव, तो ओकर से मोला बड़ दुख होथे। मोला अइसे कुछु भी करे से घृणा है, जे दिल दुखाथे। परमेश्वर के फेर मैं ई कहे सकथों कि मैं ह 32 बरस तक ले बाइबल के अध्ययन करे रहेंव अउ मैं जानथों, परमेश्वर मोला ज्यादा मया नहीं करथे, जब मैं सही व्यवहार करथों अउ जब नहीं, अउ कब मया नहीं करथे, जब मोर से भूल होथे। काबर कि ओह हमर से मया हवय अउ ओकर से पहिली सिर्फ मया हवय, जब हमन कुछ सही या गलत करे हों। ओकर पहिली के जब हमन ओला थोड़किन बहुत भी मया करत रहे हों। इफिसिया के अनुसार जब भी हमन पाप में पड़े रहेन, तब वो मरिस हमर बर। हो। अउ अब सचमुच कतका अधिक करही, जब हमन ओकर से मया करथन, अपन शक्ति के प्रदर्शन करही हमर जीवन में घलोक। फिर आप अपन जीवन में परमेश्वर के शक्ति ला अनुभव नहीं करहू, यदि ई बकवास ला झाड़हू नहीं। परमेश्वर, मोला ठीक से शिक्षा नहीं मिलिस। मैं का करूं परमेश्वर? मैं अंग्रेजी और संगीत में फेल हो गया, ऐसे कोनो नहीं जो मोर मदद करे। मैं अपन सबो मितान गंवाए वाले हूँ। मोला कॉलेज जाए के मौका नहीं मिलिस। मोर जन्म समाज के नीचू तबका में होए रिहिस अउ मोर विचार ले मैं गिदोन संग रहूं और छोट बने रहूं भाई। मैं चाहत हूँ आप एक ठन निर्णय लेवव। का इहाँ कोनो है जे कहिथे, "मोला महसूस होथे"? फेर मोला ओ विषय में जाए बर झन कहो। मैं अपन बारे में बड़ बुरे महसूस करथों, बहुत बुरे अनुभव करथों। मोर अपन बारे में बहुत बुरा अनुभव होथे, बहुत। एकर डहर ध्यान देना बंद करो, जब महसूस करथव, अउ परमेश्वर के वचन द्वारा जियल शुरू करो भाई। मसीह में होए के इही अर्थ होथे। अपन ले खुश होए में आप ला जानना है कि आप मसीह में कौन हवव, अउ आप ला विश्वास द्वारा अब स्वीकार करना सीखना है, जो परमेश्वर ह आप बर करिस। हमन ला शैतान के झूठ ला ना सुनना सीखना है, अउ उ हमन ला बड़ लबारी बोलथे, अउ हमर भावना ला बताना नहीं है कि हमर मूल्य अउ महत्व का है। आप उ नहीं सुनल चाहू जो दूसर झन कहिथे, अउ ओला तय करल झन देवव अपन महत्व अउ मूल्य ला। हमन ला परमेश्वर के वचन सुनेल चाही, अउ धार्मिकता ऊपर विश्वास करेल चाही, जे मसीह के खून द्वारा आपके हवय। उही आप ला प्रसन्नता अउ आनंद दिवाथे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।